तब है तो मैं बकथा और मैं तब होगा तो काट। ए हमर कुबोटो के ड्राइवर, का दुख हो गया भाई तोला बता? का दुख गा, रात अउ दिन ट्रैक्टर चलात हन रे भाई। जय जवान, जय किसान भाई। अभी हमन बिहनिया बिहनिया बस और बिहनिया बिहनिया यार 11 बज के नवागढ़ जात हवन, ध्यान रखना, लाइट नहीं मिलिस हे, हम लाइट नहीं पाई ट्राली के छोड़ के जात हन। बिहनिया बिहनिया ले चाय का पानी पूरा बर्बाद खत्म हो गया। ध्यान को नहीं मिलिस, नवागढ़ जात हन, और जाके देखथन कौन कौन से कंपनी लाइट में अच्छा से जो करके महंगा मिला। एको बार नहीं फूटे रहिस हे, आज फूटे से नहीं, ध्यान लाइट पूरा पाइप कटिंग हो जाके, चलो दुकान में जाकर दिखा दो कौन सा वाली पाइप है। लंबा है रे मैडम, लंबा। कतेक लंबा डिगे सौरभ? 1.5 फीट, 2 फीट भैया। ये देखो भाई, ये फूट के ज्यादा गंवात नहीं रहिसे, दे मेर छेदा हो गए, तेने मेर लीक होत रहिसे। 35 HP, 45 HP, 60 HP। 35, 45, 60 के। अउ दे हा। अइसने वाले फाल लगे अंधियार खोर वाले नास में। अउ लाते भाई देखथन। ठीक है। दे दे भाई, करे भैरव। बढ़िया हवय ये टिकाऊ। अउ दूसरा कंपनी के हवय का ठन? ये ओरिजिनल कंपनी का है, चल ठीक है भाई। ठीक है सौरभ। तो भाई नवागढ़ ले प्रेशर पाइप ला डरेन, अभी छोटू काम हे लगाए के। पूरा आयल लगावत हे, जतका के काम नहीं ततका के नुकसान। ततका के नुकसान। कति बर ले गिरत गा? ट्रैक्टरो डहर ले, वो वाले होती वाले दे पाइप में रहिस तेन हाथ हे। ये प्रेशर पाइप ले साइड वाले भी गिरथे, अउ ये वाले पाइप में हमन ला टेप लगाए बर हे भाई, अउ टेप लगाए नहीं रहेन हमन ह, त लीक होवत हे मेर ले। इधर ही टेप लगा के। टेप लगाए बर, अउ ये टेप ला भी धर के रहे हन। अउ पाना हे तो हमर घर भयंकर वाला हे। भयंकर परी वाले पाना हे के। पाइप खुलत हे, देख। यही निकलही ना, आयल निकल गया। आयल निकल गए पूरा। यही थोड़ा ढीला है ना, तेकर वजह से। अभी मैं टेप लगा बस के काम हे भाई, अउ कुछ नहीं है। टेप लगा के टाइट करबो, तब फिर सौरभ के मौसम। आयल आयल हो गए, फिसलत हे यार, आयल आयल में, तेल में फिसलथे अब्बड़ ज्यादा। ओला सब झन जानथे। डबल मीनिंग मत निकालना थे यहाँ से। ये देखो भाई, मार देथन दबा के, ताकि एकदम टाइट एक कनिक लीकेज नहीं होना चाहिए, टाइट होए पूरा। हाइड्रोलिक आयल 40 लीटर डलथे ना, एकर सेती सबो सिरा जही मेरा। ठीक है सौरभ। अब टाइट जाही। हाँ, अब टाइट जाथे। दे भाई, ए, वो डब्बल हटा दी थोड़ा। बढ़िया बना देते। मोला बइहा बना के तै गाना गाने आ। नहीं ताय भाई, दिमाग खराब हो जाते यार। तब है तुम बकथा और मैं तब होगा तो काट। ए हमर कुबोटो के ड्राइवर, का दुख हो गया भाई तोला बता? का दुख गा, रात अउ दिन ट्रैक्टर चलात हन रे भाई। अउ का दुख हे गा? आंधा हो गया होवत हे कि तभो साहब मन के मन नहीं माढ़त हे। अउ डालो, अउ डालो कि कहा थे? वहाँ डालो। रात दिन डलइए बिजी है तभो लेके। शरीर थक के डले डले इन तो पूरा। हाँ। चलो, देखते हैं। ओह घूमत हे यार, ये नहीं धरावत भैया। जे घूमत का? दे। कुछ वो नहीं है का तोर, पेच कस। इसे ये डाल के कस। ओरिजिनल चलो। लेबे तो अच्छा 700। हाँ, उठा। ओरिजिनल पूछेन त यही है, ओरिजिनल है भाई, एक नंबर के बोलिस हे। अब ओरिजिनल है धन काय तेल देखे लगही। या वो लगे नहीं है पाइप, खोल दे रहे हो ना। हाँ, हाँ। ये छोटे पाइप हरे, वो वाले महंगा पड़थे, वही वाले फूटे तो उनमें के। त तोरो त अतने बड़ हवय, है ना? ओमा मोर वाले लंबा हवय। हाँ, वो ओरिजिनल आथे ना एकदम। वो गंवा जादा नहीं रहिस, लेकिन बूंद बूंद टपकत रहिस गा। चल ठीक है, बंद कर दे ट्रैक्टर ला, वैसने करके। हाँ, ट्रैक्टर ला बंद कर दे। हाँ। पाइप फट गे। यहाँ काम चलत हे, सबो फटही। प्रेशर है ना। ये देखो भाई, एक नंबर। नहीं आते, नहीं आते। ठीक है, एकदम ओके। हमर गाँव पानी नहीं गिरे यार ज़्यादा, अंधियार खोर में ना इतना पानी गिरिस हे, हमन ह पाइप डाल गे रहेन त फिर डलवा देना, ये दे डालत हे मंगल पांडे। हाँ, रात भर चलिस, रात कन 4 बजे बंद करिस हे हमन काम ला, फिर सुबह कन 8-9 बजे चालू करिस हे, मैं आ हूँ तो फिर। ये देखा भाई, पूरा टेंट वेंट लगना स्टार्ट हो गए हे भाई। यहाँ दे सामान आ गए, पूरा ट्रक मन में रात के नहीं से भाई, एकदम सटका सटका के लइस हे, जेसीबी पेल पेल के। ये साइड लगत हे, इहूँ म लगी पूरा और दिहूँ म लगी पूरा, एकदम दे साइड के रास्ता ब्लॉक हो गया यार। हमन यही साइड डाले रहते हैं, लेकिन एती बर के रास्ता बंद हो गया, ओती बर एक करें तेन में कुछ हो देते रास्ता हटाए हमन, ओमे रहिस तेन में। ये देखो, पूरा टेंट लगे हुआ, वाटर प्रूफ। त भाई नाश्ता वास्ता कर लेथन। ये मोर ट्रैक्टर भरा खड़े यार, अउ ये ह, ये दे भरत मंगल पांडे। भर दे हकरा के। ओ गिट्टी ल बिछे बर बलात हे वह। वाह देख। ए दे पुलिया में हे ना, इही गिट्टी ल बिछी। अरे यार। त भाई अभी आए हूँ कोठार में, है ट्राली छोड़हूँ, अभी हो गया यार काम कंप्लीट। कल तो तिहार हे राखी, फिर ओकर बाद वाले दिन में अउ जाहूँ। अउ ये कमल ला खोलत हे रचावर ला, पूरा दिन भर हो गया यार। टाइम 6 बज गए, 6 बज के 3 मिनट हो गए। पूरा पानी वानी में आगे, आगे कोठार है। ये डिलवा में रखबो ना, ऐसे पानी हा नहीं माड़ा है, घुमा के। ये दे प्लाऊ हा, ये दे हैरो हा। पड़े यार, इसने अंदर में लेगहूँ कह के, तो अंदर में जगह तको नहीं है, पूरा सामान मन में भर गए हवय। तो भाई चलो दिखात हूँ कौन कौन में ट्राली के लगे तेला यार। बोलो ना, मशीन ला, वेल्डिंग मशीन ला, यही मेरा ला के सुधारे लगे दे। ये देखने हूँ, वो पार के उखड़े हवय। अब ये देह टेढ़ा हो गए, तेकर वजह से इसे लगात नहीं बनत हे। और बाकी कुछ नहीं होय, वो मन ह चेपटे उपटे हवय, वो मन ह रिपेयरिंग में आ जाही, मतलब रिपेयरिंग नहीं होगा, वो हथौड़ा हथौड़ा में ठोक के आ जाही। ये देखो भाई, रोक। वाह, पूरा कांदी हे, एकदम फिसलत हे। चल, ओ पार चल।